अम्मी जान कहती थी। ये बन गिस, बासी ला खा ले। संगवारी हो, वो ऐसे नहीं बोलिस, वो बोलिस कुकरी ह बन गिसे, आधा ला मार ले। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। फक फका फक फका बीड़ी पिथाओ, सुन तो टूरी, मैं हा तोर बिना। आओ भाई, कहाँ जात हो? आज मोर चेहरा ह कुछ हो जाए रहिस ना, तो मोर गांव के डौकी मेहरी मन ना कुआं में तरक के मर जाए रहिस। काबर बे? मोर गांव का सलमान खान मही हूँ। हम तुम में इतने छेद करेंगे कि कंफ्यूज हो जाओगे कि सांस कहाँ से। आओ भाई, का हैंडसम दिखत है सही में। दू शब्द अउ बोल देना। भगबे सार, जात हो। ले भाई बीड़ी। भगबे, मैं बीड़ी नहीं पियो। तई तो मंगाए, तई ले लान के देत हों। गारी भर मत देबे। काबर फेंके बे? तई तो कहे नहीं पियो, तई ले फेंक दे हैं। छोटे बड़े। सारा मैं तो मजाक ना करत रहेन बे। गारी भर मजाक मत करे कर बे, मोला पसंद नहीं आए। ये बड़ा हिम्मती आदमी है। टाइम लगथे ना वो। बोतल मा रानी डिस्पोजल मा वो, बोतल मा रानी डिस्पोजल मा वो। भाई एगो इंस्टाग्राम में लड़की सेटिंग होए हे। सही में? मोर जग तो मोबाइल नहीं है, इंस्टाग्राम चलाते हैं। ए भाई, महू के बता ना कैसे सेटिंग करे, महू करते ना यार, सिंगल हूँ कब तक। भाग रे कुकुर। सुन ना। बता ना यार, मजाक मत कर। लड़की पटाना है भाई, तो बोरो प्लस लगाना पड़ही मोर जान।